सीताराम भगवान की जय हो। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जिहाँ सुनता हे त सुनता रहिस त पांचों पांडव मन वो खंडहर ल महल बना के तैयार कर दिस। अउ जिहाँ सुनता नहीं हे, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। सुनता नहीं रहत तिहाँ, वो नानकुन घर में तीन ठिन माटी फूटथे। तगा, जे घर में सुनता नहीं हे तिहाँ, अंगना ल तो बाहरी बांट देथे, बाहरी में अतका धुरिहा ओकर ले। त कहाँ लक्ष्मी के वास करही? जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। पांचों पांडव सुनता म रिहिस हे, यानी सुमति से रिहिस, त उकर घर में संपत्ति आगे, खंडहर ह महल बन के तैयार हो। अब महल बन के तैयार होइस त तो उद्घाटन के नेवता दिस गा दुर्योधन।